कि सास सताना कहती है और नदिया देख के हंसी है हम बलमुआ तोहरा जानता नहीं। और देखिए हमरो मिल गए हमारे बड़ भैया के तरफ से अपना छोट भाई लेखा मानी ले हमारे बड़ भैया सुनील जी की ओर से बहुत बहुत पुरस्कार और देते रही ले माना नहीं खे लेकिन समय ज्यादा नहीं खींच सकते हैं। जानता नहीं भाव लगल एक गीत के जवान का भैया ले सोची लो कि ना गावता बूढ़ा चाचा ले सुनी लो कि ना ये आध्यात्मिक गीत भगवान के भजन करे के बाद लेकिन हई लो भैया सोची लो ना ब्यासवा भजन नहीं के करत ब्यासवा त धासता अरे घास नहीं क्या घास के उलट सास सताना कहती है आहै नदिया देख के हंसी है बलमुआ तोहरा के हई बलमुआ तोहरा के का करी है मैं खा जाना का करी है अरे का करी है बिना छिलले बसवा तो बर्दाश्त करिए फैन से धंसल गई मुँह में के दांत टूटी आ झूल जाई चाम हो कहे के राम ता कहे लागी राम लाम का मतलब का हो केरा का मुंह में ब्यासी के धरा दे जानू तो आम बुत कि मुँह में के दांत टूटी आ झूल जाई कहे के नाम पापा बात पूछना कलाकार का कोई जिला होता है और वो बार बार कहता नहीं कि छपड़ा जिला बलिया जिला छपड़ा जिला प्रकाश जी व्यास जी सरकार के कोनो जिला ना होला कोनो जवार ना होला कोनो गांव ना होला कलाकार जौना जिला में जाला जौना गांव में जाला जौना क्षेत्र में जाला उहे ओकर जिला हो जाला उहे ओकर गांव हो जाला उहे ओकर जवार हो जाला लेकिन जिला जिला के बात मत करे जिला का बात करबो तभी किला ठोक दे के साथ सताना कहती है नदिया देख के हंसी है बलमुआ तोहरा के साथ सताना कहती है नदिया देख के हंसी है बलमुआ तोहरा के बलमुआ तोहरा के यह गाना बजाना कहल जाला ई ना कि आमा चुलैनी मौसी चुमानी तार फूफा चुमैले ई सब गाना बजाना ना हो पाछा कोने बाची छुल बाबा अरे वो तो बाबा है दी भैया आज बड़ा गाना बजाना के बाद बड़ा राजू भैया को से बहुत बहुत पुरस्कार आशीर्वाद के रूप में ए बाबा अरे वो कहा है कि खाली बाबा बानी हां जी काम कुछ ना बाबा के मतलब का होला बाबा के मतलब ही होला कि उनका में कुछ बा पढ़े के बेरा तो कितना पेंसिल चढ़ा गई नहीं वो स्कूल के पीछे जाके चढ़ा गई नहीं आज हम प्रोग्राम गावे है बनी तो अब पोथी पत्र उठावे लगत आई देखिए हई दाचिया पर जो ब्यासी बोलता नहीं अभ्यासी में जाता भीतर भीतर भैया